जोहार। एंगा लगी कि होरमर गे मेंदरा लक्की रओ तेंग। एकासे रअदर, ढेर माखा मंजा केरकी रई। एंगा लगी कि नीम कोड़े कोड़े मनोर होतेंग। निकिर होरमर एथरा लक्कनर। इस बार जंगली रम्मी के आईपीएल टूर्नामेंट में फर्स्ट प्राइज है 2 करोड़। लगे अन्ती ओन्टा कत्था बओन कि इन्ने नेला नू जे इंटर अरा मैट्रिक गही हुरमी जे रइन रई, एग्जाम रइन बअनर, ईद मन्ना बओ रई। तो इदी लेखा जे जेत्ता नीम हनी मन्ना बओ रई, होरमर एरा लक्कनर उठी जेत्ता भी एंग्है हनी चिचका जे क्लास रई अदिन एरा हूँ लक्कनर। और तिर्की भाई, good evening sir, good evening। लगे अन्ती गुड इवनिंग। तो होरमर एरा लक्कनर, एकासे एकासे बरओ, एकासे मल्ला बरओ, इदिन होरमर एरा लक्कनर। अरा हुरमी ती मुन्द तेंगोन एन इया नू जे एंग्है यूट्यूब चैनल रई पंकज कुजूर, इया नू सिलेबस हूँ चिचका रई, नीम काला दरा सिलेबस हूँ डाउनलोड नना ओंगदर। अरा इया नू तो अक्कुन लिंक हनी मल्ला, पहें सिलेबस गही नू काल के इया नू निमा गे सिलेबस हूँ हुरमी ख़क्खरो कालो। अरा एन्ने लेखा एन एरदन कि पोथी हूँ जोक आलर सन मल्ला। तो आर गे तो एरा गे लग्गो, पोथी तो होआ गे लग्गो। तो अक्कुन तो ओन माखन जमा जमा होरमर सन पोथी रई, अरा सिलेबस हूँ होरमर ख़क्खरा केरकी रई। ओन्टा हनी बस कत्था बअना रहचा, जे 50 नंबरिया आबो रअनर, जे हनी इंटर नू होचकानर, जे 12th नू, अइया नू सिलेबस गही नू ओन्टा अम्बरा केरकी रई, हनी अंजेला टीप अम्बरा केरकी रई। आ अंजेला टीप हनी इंटर नू रई, अदिन एरके लोके, अरा अदिगे हूँ वीडियो इया नू कमचका रई। इन्ना एन एरकन कि जे मैट्रिक, इंटर, अरा जे मने 11, 12 अरा 10th गही मोर देन 80% हनी सिलेबस गही वीडियो कमचका रई इया नू। जमा होरमर गे, हुरमी गे कमचका रई, अरा इदिन एरोर होले अन्ने लेखा मनो। अच्छा, जोक जोक रई मेन्ता जे रई, अदिगे हूँ हनी केरका हनी चान रहचा इया नू हूँ कमचका रई, एकासे एकासे मेन्ता बरओ। अरा ई बेड़ा गे नू रई, इया नू हूँ मेन्ता निमा गे इया नू ओन्टा जोक हनी कमचकादन, अरा जोक इन्ना एंग्है सन नेट हनी मुंजरा केरकी रई, हनी एन अपलोड नना पोल्लका रअदन एन। पैरी गुट्ठी तक नू जोक क्वेश्चन हूँ बरओ कालो। एन्ने लेखा हूँ ओन्टा रई, ओन्टा तेंका हूँ रहचकन ओन्टा ऐप रई, मिस समीर मिंज, गुड इवनिंग सर बअदस। ठीक है, गुड इवनिंग रई होरमर। ओन्टा और ओन्टा ऐप रई, हनी रंपा एकेडमी, RAMA, रंपा, RAMPA, रंपा एकेडमी रई, अइया नू हूँ काला दरा नीम हनी, नीम क्वेश्चन मेन्ता रई, असन जोक मेन्ता रई, असन नीम ऑनलाइन प्रैक्टिस हूँ नना ओंगदर नीम। ईद फ्री रई। और जोक पोथी मल्ला होले अजगुत हूँ नीम एरा ओंगदर, इन्ना गे लिए, इन्ना तक हुरमी फ्री मनो कालो, हुरमी चीज फ्री रई असन। ठीक रई। एन्दरा बआ बेद्ददर नीम तिर्की भाई, सर, जेएसएससी सीजीएल के क्लास कब से शुरू होगा? Good evening sir. अच्छा, ठीक रई, अदिक पत्त नू ख़ोख़ा कत्था ननो, नोटिफिकेशन बरओ, सब्सक्राइबर नीम रअदर होले निमा गे नोटिफिकेशन बरओ, अन्ने लेखा कत्था नन्ते कालो। इन्ना तक कत्था नना लक्कदन बस मैट्रिक अरा इंटर गही। अच्छा, जैसे अक्कुन एन कत्था एरोन हनी इंटर तक कत्था एरदन एन। तो जमा जितना भी निम्है सिलेबस रई हुरमी मंजका रई, जैसे कि निम्है रई हनी ओन्टा हनी बुधु बेलस गही तंगदस, ई टीप मल मंजकी रई हनी 12th class गही। एन्दरा बाचकादर नीम रंपा आप ही का लिंक छाया तो। चिआ तो। लिंक रई निंगा इया नू हन डिस्क्रिप्शन नू ख़क्खरो कालो, अजगुत नीम चले कालोर। ठीक रई। एरा बेद्ददर होले निमा गे तेंगदन चिदन रंपा एकेडमी। नीम स्पेलिंग नोट नना लो हमखले। नीम गूगल नू कालोर नीम, हनी नू इदा गूगल प्ले स्टोर नू काल के असन स्पेलिंग रई RAM, Ram, PA, रंपा, ठीक रई? अरा एकेडमी, ACADEMY, रंपा एकेडमी नू काल के असन निमा गे ख़क्खरो कालो। अच्छा, जैसे 12th class नू एरदर होले जे हनी रई बुधु बेलस गे तंगदस ईद अक्कुन मल बरचकी रई, पहें सस्ती खेपू सुको ईद हूँ रई, ससैत खेपू सुको, पंडरी पेल्लो ईद हूँ रई, पिस्ता मुक्का, कोरंजो खड़खा ईद हूँ मंजा केरकी रई, लूर गही महबा, अरा दूलो जहड़ी आल टीप जे रई, अच्छा, डली ढिबा, इदिग हूँ मंजा केरकी रई, बंडा चेगलो, इदिग हूँ मंजा केरकी रई, सुखे गही रासी, ईद हूँ मंजा केरकी रई। इबड़ा सब गही, इय्या नू ओन्टा कुना बस अम्बरकी रई, आद अक्कुन जला मल अंड़सकी रई। अरा इय्या नू जैसे एरदर हनी नू इदा क्लास हनी 12 गही दिम कत्था रई। ई डंडी खंदहा नू जैसे एकाद रई हनी नम्है राजिन ता खुर्जी, फिटिंग ता पूंप, हनी कुँड़ुख़त उज्जोत नाम एकासे, पैरी ओन बित्ता कूल चींख़ना, अरा हनी टुंगरी मइय्याँ, टुंगरी मइय्याँ मल बरचकी रई। हनी सहड़ा संगरा चिआ नेदन, तो इबड़ा सब टीप निमा ख़क्खरो कालो। अच्छा, टीप नू मेनोर एकासे इदिन हूँ मुन्द ता वीडियो नू कमचका रई, अइय्या नू कालोर होले तेंगका रई कि एकासे एकासे ननोर एका एका जुगुती बरो। अरा ओन्टा और रई कत्था रई, ओन्टा हने जे मेन्ता जे रई, आद एकासे बरो, आद हूँ हनी केरका चान 2022 नू रई, तो डिस्क्रिप्टिव जे रई, अइय्या अदी लेखा दिम रई, अरा ऑब्जेक्टिव गही जोक एन कमचका रअदन, इदी अइय्या नू हूँ कालोत, अइय्या नू तेंगका रई कि एकासे एकासे मेन्ता बरो। अरा ओन्टा और वीडियो रई, अदिन एन इजगुत लाइव नना पोल्लोन एन, इसन सुविधा मल्ला एंगा गुसन। पहें ओन्टा पैरी गूटी तक नू निम्हा गुसन अपलोड मनो कालो, लगभग अइय्या नू 15 से 20 क्वेश्चन रई। अरा अन्नु नीम हनी रंपा एकेडमी नू काल के असन निमा गे हुरमी ख़क्खरो कालो। यूट्यूब ती मला ते असन नीम कालोर डाउनलोड ननके निमा गे लगभग लगभग 40 क्वेश्चन दो सेट निमा ख़क्खरो कालो निमा गे। कुँड़ुख़ ऑब्जेक्टिव 10th class गही मॉडल पेपर आंसर, इदी गही एकासे हनी मनो आद हूँ तेंगका रई, अरा जोक क्वेश्चन गही हूँ नंजका रई, अरा अक्कुन गूटी, पैरी गूटी तक नू जोक डाउनलोड मनो कालो, नीम एके लोके, अरा निकिर एरा बेद्ददर के एकासे एकासे मेन्ता रई, होले नीम असन रंपा एकेडमी गही ऐप नू काल के असन जोक क्वेश्चन हूँ अइय्या नू कमचका रई ऑब्जेक्टिव गही, असन नीम काला दरा हूँ प्रैक्टिस नना ओंगदर नीम। ठीक रई? असन नीम काला दरा हूँ नीम एरा ओंगदर एकासे एकासे मनो, मल मनो, जोक कत्था नू इद रई, एन्देर गे कुड़ी सने हाउसन हनी वीडियो अपलोड नना गे मल्ला और लाइव स्ट्रीमिंग नना गे हूँ बग्गे सुविधा मल्ला। हालांकि एन राँची अंड़सोन होले मनो कालो, पहें अक्कुन नना पोल्लोन एन। तो असन नीम रंपा एकेडमी नू नीम काल के 10th अरा 12th गही जे ऑब्जेक्टिव मेन्ता रई, आद निमा असन ख़क्खरो कालो, आद बिल्कुल फ्री रई, ठीक रई, जो कोर्स गही रई अदिन हूँ, आद हूँ फ्री दिम नंजका रई, एंग्है तरती, अइय्या नीम काला दरा नीम एरा ओंगदर नीम। रंपा एकेडमी नू काल के असन निमा गे ख़क्खरो फ्री रई। अच्छा, इय्या नू रई क्लास 12 गही इलेक्टिव कुँड़ुख़ तेंगा सर ऑब्जेक्टिव। हाँ, इदी गही इलेक्टिव जे रई हनी गे जे रई, तेंगदन हनी 11th class नू जे रई, हनी इलेक्टिव गही। अइय्या नू इलेक्टिव गही तेंगकन एन अक्कुन तो। अक्कुन जे 100 नंबर आबो तेंगकन, 50 नंबर आबो जे रई, जो कोर लैंग्वेज रई, अइय्या नू जे रई हनी जैसे कि जे हनी खीरी डंडी नू रई जोड़ी पेल्लो, लोला रागे, रासी सुखे गही, अलखा अमके, असपैड़ा, आर पोसोर, ईद जमा जे रई अरा जैसे रई हनी अंजेला, घाघरिन्ता, जुगियस, हनी पियो रसिका, ईद लगभग ईद हनी ईद चैनल नू निमा गे वीडियो नू लिंक ख़क्खरो कालो। निमा गे वीडियो एरना रई तो हुरमी ती मुन्द बढ़िया मनो कि नीम काल के प्लेलिस्ट नू काल के, जो निमा गे हनी एंग्है चैनल नू प्लेलिस्ट नू काल के असन हुरमी वीडियो निमा गे ख़क्खरो कालो। ठीक है। इय्या नू जोक जैसे रई हनी जतरा अरा सेंदरा अरा कुँड़ुख़र गे नेग अरा धर्म ईद अक्कुन मला बंचकी रई। अरा इदी गे हूँ जे क्वेश्चन रई मेन्ता जे रई आद एदन पैरी गुट्ठी तक नू डाउनलोड मना ओंगो तो मना ओंगो। तो एन्ने लेखा नीम नना ओंगदर। तो इय्या नू जे नीम ननोर गुट्ठी बस ध्यान चिके कि ऑब्जेक्टिव मेन्ता जे रई आद बरो, जो 50 नंबर या अब जो हनी कुँड़ुख़ ने होचका रअनर कोर लैंग्वेज, अइय्या नू 20 ठो मेन्ता ऑब्जेक्टिव बरो, ठीक रई। अरा पंचे फिर इसके बाद टूड़ना अब नू पंचे जे रई आद निंगा गे, आद 5 दूनी 10, 1 मिनट, 1 मिनट, 10 ठो मनो कालो ईद 3, हाँ। तो इय्या नू जे मनो कालो एन्दरा कि 2 नंबर या अब निंगा पंचे को निंगा हनी मेन्ता बरो, अरा जे हनी पंचे, हाँ, फिर इसके 3 नंबर या अब आद पंचे को बरो, तो मंजा केरा हनी 15, अरा ओन्टा पंचे नंबर गे बरो। एन्ने लेखा नीम एरके लोहके। ठीक रई। तो नीम ननके एरके बढ़िया से दौ ननके। हेलो। लग्गा लगी एंग्है हनी नेट जे रई, नेट पैक मुंजरा केरकी रई, अक्कुन एन बग्गे कत्था नना पोल्लोन एन, तो इदिन बाद दरा एन मुंजदन एन, नीम में वीडियो ती मेनके लोके, आ जो मॉडल क्वेश्चन रई, अइय्या नू चिचका रई, जो तेंगका रई मॉडल क्वेश्चन, एन्ने एन्ने लेखा मेन्ता बरी, अन्ने लेखा निमा प्रैक्टिस मनो कालो, जोक अइय्यन ती हूँ बरा ओंगे अन्ने लेखा। ठीक रई। तो या जोक यूट्यूब चैनल नू और जोक जे रई रंपा एकेडमी ऐप नू निमा करो कालो। एंगा सन नेट पैक हूँ मुंजरा केरकी रई। अक्कुन माखा बकी के बाद पैरी गुट्ठी तक नू अपलोड कालो। होले एरके नीम पैरी गुट्ठी नू। आ गुट्ठी होरमारिन दौ माखा बअदन, दौ बाखदन होरमारिन।